जेवण किरलायले मुगाचे आंबट करता 4 बिब्बोय घालता तांचे भितर शिजत घालता शिजयता सोल पुरो ताजी वयर येता हांगा हरशीक मग्गी शिनून दवरला सुरेक मूग शिजोवन घेता मागीर मग्गी शिजयता आतां मूग शिजत दवरता मुगा सोल पुरो वयर येता शिजताना एक 5-6 मिरसांग घाल्या आनी सोय घालता मसालाक चिंचम घालना चिंचमा बदला बिंबूल घालता वयर बिल सोल पुरा काडटा मग्गे मूग शिजलो ते मीठ घालता फोडणा दवरता मसाला घालता कटकटायचा ना पापड बरी जावंक लायक जाता आंबट फोडणं वाटल्या आमटा घालता किरलाile मूगा आंबट रेडी जाला तुम्ही वे घर का ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून खंडित सांगायची डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल थँक्यू